शनैश्चराय श्री शनैश्चराय जप रे मनवा शनैश्चराय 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 सूर्यनंदन शनैश्चराय पतित पावन शनैश्चराय सूर्यनंदन शनैश्चराय पतित पावन शनैश्चराय परम पूज्य शनैश्चराय शिरसा वन्द्य शनैश्चराय परम पूज्य शनैश्चराय शिरसा वन्द्य शनैश्चराय शिंगणावासी शनैश्चराय राशि निवासी शनैश्चराय सिंहणावासी शनैश्चराय राशि निवासी शनैश्चराय काल पुरुष स्वामी शनैश्चराय ग्रहों में उत्तम शनैश्चराय काल पुरुष स्वामी शनैश्चराय ग्रहों में उत्तम शनैश्चराय अति बलशाली शनैश्चराय वैभवशाली शनैश्चराय अति बलशाली शनैश्चराय वैभवशाली शनैश्चराय दीन दयालु शनैश्चराय विकार रहित स्वामी शनैश्चराय दीन दयालु शनैश्चराय विकार रहित स्वामी शनैश्चराय अंतर्ज्ञानी शनैश्चराय सब ग्रह स्वामी शनैश्चराय अंतर्ज्ञानी शनैश्चराय सब ग्रह स्वामी शनैश्चराय अति महाक्रोधी वीनो निवर्तताम् देवानाग्नो सख्यमुपसेदिमा वयं देवान आयु प्रतिरन्दो जीवसे तरसवतीनः शुभगामयस्करत कन्नभातोमय भुवादो मेघयन् तन्माता पृथिवी आदो स्वस्ति वृद्ध्यर्थं यजमानस्य भाने तिलकं कुर्यात् स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु भद्रं कर्णेभिः हन्ति देवा
जतरानश्चकरा जरसन्तनो नम पुतरासो जतरविधरो भवन्ति मानो मदीयारीयः शान्ति वनस्पतयः शान्तिर्विषमे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेदे गुरुनि परम्परानि वन्दना करवाणि परात्पर गुरुभ्यो नमः परमेश्वर गुरुभ्यो नमः सद्गुरु चरण कमलाभ्याम नमः। कर विघ्न निहर्ता गणपति महाराज ने याद करी वंदना करवानी ओम श्रीमन महागणाधिभ्यो नमो नमः। ब्राह्मणों ની वंदना करवानी सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। પોતાના માતા પિતાને પિતૃદેવની યાદ કરી વંદના કરવાની પ્રધાન દેવતા શનિશ્ચરાય નમઃ પુણ્યમ પુણ્યાહમ દીર્ઘમાયુરસ્ય દેવવંતો બ્રવંતો પુણ્યમ પુણ્યાહમ दीर्घमायुरस्तु आरम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाम् अमङ्गलम् येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णुं महेश्वरं सरस्वतीं प्रणम्यादो सर्वकामार्थसिद्धये नम यावत् ज्ञात ज्ञात कामाकाम सकृत असकृत कायिक वाचिक मानसिक सांसारिक स्पृष्ट अस्पृष्ट भूरु लघुपातक संकरीकरण मलिनीकरण अपात्रीकरण जाति भ्रंशकरण प्रकीर्णपात का नाम मत करिष्ये छोड़ी दो पानी हिरण्येन सवितारथेना देवो त्रिभुवना निपश्यन् सवितु सूर्यनारायणाय नमः सूर्यं संपूजयामि सूर्यनारायण भगवानનું સ્મરણ કરી ચોખાને ફૂલ થાળી ઇન્દ્ર ભદ્રવના પૂર્વ દિશામાં સૂર્યનારાયણ ભગવાનને પગે લાગો સવિતુ સૂર્યનારાયણાય નમઃ પ્રાર્થના પૂર્વક ગૌટીમ નમસ્કારં નમસ્કરોમિ ગોકુલોત્સવમ किरीटकुण्डलं पीतचन्दविस्तृतं मुनिनिषेवितं सादरेण वै જલમ સમર્પયામિ ભગવાનના ચરણ ધોયા પછી તમારી થાળીમાં જે કાંઈ ભગવાનની મૂર્તિ છે સ્થાપિતં જલ સુવર્ણમુક્તાફલેર્યુતં કરસરોરુહા વ્યાધૃतं નમઃ जनपगृह्यता अर्घ्यमुत्तमं शुद्धमारिभे जनपगृह्यता आचमं शुभम् वीर्यवर्धकं निखिलदेहिनां जीवनप्रदं शुद्धोदक स्नानं शुद्धान्तकान्ते आचमनीयं समर्पयामि कुमुषसदृशं विष्णुदेवतं जनपगृह्यताम् अर्पितं घृतम् अम्ब्रवस्व पापन्द्रेमगन्मः विष्णवे नमः घृतस्नानं समर्पयामि पञ्चामृतनि चमचे विराको मदनकार्मुकाध्यावे सरसताङ्गता तारकोपमा जनपगृह्यताम् શુદ્ધ શર્કર કમ્પ્લીટ વાટકો કરેલો છે ઓમ્બ્રવસ્વ શ્રી પાપહંત્રે મહાવિષ્ણવે નમઃ ગંધોદક સ્નાનમ સમર્પયામિ ગંધોદકાંતે 2 ચમચી જલની ભરીને ચડાવો ભર્વસ્વ પાપહંત્રે મહાવિષ્ણવે નમઃ અભ્યંગ સ્નાનમ સમર્પયામિ अभ्यंग स्नानंते शुद्धोदक स्नानं सदाचमनीयं समर्पयामि ओम सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपादः शभौमिको सर्वपदशिवाचतुर्शतसाङ्गुलं पुरुषे वेदको सर्वपञ्चभूतं यश्च भाव्यं गोतामृतपसे सानो जतन्नेनातिरोहति तावानस्य महिमादौ जायांश्च पूरुषः पादोस्य विश्वाभू सर्वभूतः समृद्धं प्रकृता जम्मापसुञ्चक्रे वायुव्यानारण्याग्राम्यश्च दे तस्माद्यग्नः सर्वभूतरच सामानतस्मज्जाता जावयः कंजग्नं वरेक प्रोक्षण पुरुगञ्जातमकृतः तेन देवाय दन्तसद्यरकश्च चेत्पुरुखं चतुर्दुगदाविकल्पन्न मुखं किमस्याः अमृताभिषेकोऽस्तु
अस्तु मृदाभिषेकः स्नान हेतमे जनपगृह्यता वस्त्रमर्पितम् ॐ जनपगृह्यता वस्त्रमर्पितं प्रभस्वः पापन्त्रिवगन् महाविष्णवे नमः वस्त्र उपस्त्रं समर्पयामि चन्ना करो मलयसम्भवं पीतवर्णकं मृगमदान्वासितं वरम् उदितषट्पदं कुङ्कुमान्वितम् अगरुकुङ्कुमेर्मिश्रितां जनपगृह्यताम् अर्पितक्षता ओम स्व पापन्त्रिवगन् महाविष्णवे नमः अक्षदानं समर्पयामि ત્યાર પછી ભગવાનાય સ્વાહા ઓમ સમાનાય સ્વાહા એક ચમચી જલ્દી ભરીને પધરાવો અપાનાય ઓમ જાનાય ઓમ ઉદાનાય ઓમ સમાનાય સ્વાહા સમર્પિતા શુદ્ધ ચેતસા જનપગૃહ્યતા આચમં શુભમ પાપંત્રિમ મહાવિષ્ણવે નમઃ प्रोत्रपुष्पं क्षालं नैवेद्यन्ते मुखमलाचमनीयं समर्पयामि मुखविलोकनाथाय संस्कृतं जनकगृह्यता आर्तिकं शुभं पापन्त्रिं महाविष्णवे नमः अरार्तिक्यं समर्पयामि जलो सात्वतां पते शरणवत्सला भीष्ट साधक यदुपते जगन्नाथ सर्वदा शरणमागतां पाहि पाहि मां शरणमागतां पाहि पाहि मां पापं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि कृष्ण कन्हैया लाल की शनिश्चर महाराज की जय ओम स्वस्ति श्री गणेशाय नमः श्री सरस्वत्यै नमः शिवं नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदी शनि महाराजનો પાટોત્સવ શનિ મહારાજનો આજે યજ્ઞ કરવો છે શનિ મહારાજની પૂજા કરવી છે તો આ પાટોત્સવ યજ્ઞની અંદર બતાવવામાં આવ્યું છે ત્રણેય પ્રકારની શુદ્ધિ હોય તો જ યજ્ઞનો અધિકાર મળે તો મનની શુદ્ધિ માટે તનની શુદ્ધિ માટે અને ધનની શુદ્ધિ માટે આપણા શાસ્ત્રએ હેમાદ્રીની કથા કીધી છે એમ કે હેમાદ્રીની કથા દ્વારા તન મન અને ધનની શુદ્ધિ થાય છે કથાના પણ નિયમ બતાવવામાં આવ્યા છે કે આ હેમાદ્રી પ્રાયશ્ચિતની અંદર ભગવાન સત્યેશની પૂજા કરવી આજ શનિ મહારાજનો પાટોત્સવ યજ્ઞ છે આ યજ્ઞનો અમને અધિકાર મળે અમારું તન મન અને ધન શુદ્ધ થાય એટલા માટે અમે યજ્ઞની અંદર બેઠા છીએ પ્રાયશ્ચિત કરીએ છીએ આપણું મન પેલા શુદ્ધ હોવું જોઈએ આપણું શાસ્ત્ર એમ કહે છે અને આપણે કહેવત છે કે મન મેલા અને તન ઉજળા શરીર કદાચ ગમે એટલું ઉજળું હોય પણ જ્યાં સુધી મનની મેલા શુદ્ધ ન થાય ત્યાં સુધી યજ્ઞનો અધિકાર મળતો નથી અચ્યુતાનંત વિદ્યસ્ય મહાજલોક મધ્યે અનેક કોટી બ્રહ્માંડ હેમાદ્રી પ્રાયશ્ચિતની અંદર લખવામાં આવ્યું કે સમસ્ત જગતને ઉત્પન્ન કરનાર જગતનો લય કરનાર જગતનું પાલન પોષણ કરનાર ભગવાન નારાયણની બધી માયા છે જ્યારે નારાયણ પણ પોટી જાય ત્યારે આદ્ય શક્તિ પરાંબા માતાજી છે જગતનું રક્ષણ કરે છે તો અહીંયા હેમાદ્રી કથાની અંદર લખવામાં આવ્યું કે આપણે બધાને ખબર છે યુગ કેટલા છે યોગી 5 કર્મેન્દ્રિય ચિત્ત બુદ્ધિ મન અને અહંકાર જેને ચતુષ્ટય કહેવામાં આવે છે 24 તત્વથી એક શરીરની રચના કરી 25મા તત્વ સ્વરૂપે પ્રાણનો સંચાર કર્યો પ્રાણનો સંચાર કરતાની સાથે સૃષ્ટિ નિર્માણ કાર્યનો પ્રારંભ કર્યો જે પૃથ્વીનો ગોળ દડો હતો એને નવકુળ નાગની ફેણા ઉપર ધારણ કરાવ્યો આ નવકુળ નાગ ક્યાં જેના નામ સાંભળવાથી પણ મનુષ્યના પાપ બળીને ભસ્મ થાય આવા કુટ લોક 7 લોક 7 પાતાળની રચના કરી હવે બ્રહ્માજી કમળ ઉપર વિરાજમાન થઈ એક પછી એક એવા 4 મંત્રનું પઠન કર્યું એક એક મંત્ર દ્વારા એક એક દિવ્ય પુરુષની ઉત્પત્તિ થઈ જેમ દિવ્ય પુરુષની ઉત્પત્તિ થઈ અને જેનો વર્ણ શ્યામ છે રુદન કરે છે એથી કરીને એમનું નામ આપવામાં આવ્યું રુદ્ર 11 રુદ્રની રચના કરવામાં આવી પ્રથમ છે આ પૃથ્વીના મંડાણ શિવ અને શક્તિ દ્વારા થયા બ્રહ્માજીએ કમળ ઉપર વિરાજમાન થઈ એક પછી એક એવા 7 મંત્રનું પઠન કર્યું સપ્ત ઋષિની રચો મહિમા વધારીને ભગવાનની લીલા કાર્ય પૂર્ણ કર્યું બીજી જે કન્યા હતી દેવહૂતિ
દેવહૂતિને ઋષિ કરદમની સાથે પરણાવી એમને ત્યાં 9 દીકરીઓના જન્મ થયા. ત્યાંથી ઝડપી શું છે? આપણું મનને જ્યાં પહોંચાડી અહીંયા ઘડીના છઠ્ઠા ભાગની અંદર આપણું મન પહોંચે. તો મનથી તે પ્રકારના દોષ થયા હોય, પાપ થયા હોય તો દોષમાંથી મુક્ત કરી, પાપમાંથી મુક્ત કરી આ શનિ મહારાજનો અમારે યજ્ઞ કરવો છે. યજ્ઞના અમને અધિકારી બનાવી અને અમારા હાથે સત્કર્મ થાય, યજ્ઞનું મીઠું ફળ અમને આપી. હવે પૂર્વાર્ધની કથા પૂર્ણ કરી ઉત્તરાર્ધ કથાની અંદર જઈએ તો મનુષ્ય જન્મ લે 5 પાપ કરે છે. લખ્યું છે કે બ્રહ્મ સુવર્ણથી સોનાની ચોરી કરી તો દોસ્તો ગુરુસ્થળ પગમન. આપણા સદગુરુ મહારાજ હોય એના બેસવાના આસન ઉપર આપણે ભૂલે ચૂકે પણ પગ અડી ગયો હોય ને તો પણ મહાન એવો દોષ લાગે. ગોકુમાનો સ્વે ગુરીખ માનો ભીરનુદ્રમામિનો ભદ્રકુંદા સદા વિદ્વાહમામહે ઓમ સહસ્રશીરિકા પુરગસ્રાક્ષસ્રપાત ઓમ જાહા બલિની જાફલા કુપજસકુકુણી બૃહસ્પતિ પ્રસુસાનો મુનિવેશન્યમૃતમૃત્યંચ હિરણ્યેન સવિતારથેના દેવોજા ત્રિપુ. પૂર્વ દિશામાં સૂર્યનારાયણ ભગવાનને બતાવો. તમારા કપાળે, હાથે અને પગે લગાવો. આ કૃષ્ણેન રસા વર્તમાનો નિવેશન્યમૃતમૃત્યંચ હિરણ્યેન સવિતા રથેના દેવોજા ત્રિભુવના નિપશ્યન્ના ઇતિ દશવિધ સ્નાનમ. જૂઠું બોલાય નહીં, ખોટું લેવાય નહીં, જૂઠું બોલાય નહીં, ખોટું લેવાય નહીં, અવળું ચલાય કદી થાય નહીં, પરને પીડાય નહીં, ક્રોધ કદી થાય નહીં, પરને પીડાય નહીં, કોઈને ડૂબાય નહીં. વિષ્ણવે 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 વિષ્ણવે. તવ રાજસ્ય સિંધુ દ્વીપઋષિ ગાયત્રી છંદ આપો દેવતા શનેશ્વર પ્રીત્યર્થે પાઠે અભિષેક વિનિયોગ. નીચે છોડી દો, નીચે. હવે અભિષેક શરૂ કરો. નારદ ઉવાચ ધ્યાત્વા ગણપતિમ રાજા ધર્મરાજો યુધિષ્ઠિરઃ ધીરઃ શનેશ્વરસ્યેમં ચકારસ્તવમ ઉત્તમમ શિરો મે ભાસ્કરઃ પાતુ ભાલમ છાયા સુતો અવતુ કોટરાક્ષો દ્રશો પાતુ શિશિકંઠ નિભશ્રુતિ ઘ્રાણમ મે ભીષણઃ પાતુ મુખમ બલિ મુખો અવતુ સ્કંધો સમર્તકઃ પાતુ ભુજો મે ભયદો અવતુ
सोरी मे हृदयं पातु नाभिं शनेश्वरो अवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पात्वाखिलं वपुः रक्षा मे तां पठे नित्यं सोरेर्नामी बलेर्युतां सुखिपुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः सोरिः शनेश्वरः कृष्णन्दनः कालदृष्टिः कोटराक्षः स्थूलरोमावलीमुखः दीर्घो निर्मासगात्रस्तु शुष्को घोरो भयानकः नीलांशु क्रोधनो रौद्रो दीर्घरश्मश्रुजटाधरः मंदो मंदगतिः खंजो तृप्तः समर्तको यमः ग्रहराजः कराली च सूर्यपुत्रो रविः शशि कुजो बुध गुरुः काव्यो भानुजः सिंहिकासुतः केतुर्देवपतिर्बाहु कृतान्तो नैऋतस्तथा शशि मरुत्कुबेरस्य ईशानः सुरात्मभुः हर्ता हर्ता पालयिता राजेशो राज्यदायकः छायासुतः श्यामलांगो धनहर्ता धनप्रदः क्रूरकर्म विधाता च सर्वकर्मावरोधकः तुष्टो रुष्टः कामरूपः कामदो रविनन्दनः ग्रहपीडाहरः शान्तो नक्षत्रेशो ग्रहेश्वरः स्थिरासनः स्थिरगतिर्महाकायो महाबलः महाप्रभो महाकालः कालात्मा कालकालकः आदित्य भयदाता च मृत्युरादित्यनन्दनः यः शास्त्रे लोक्याभयदायकः नीलवासः क्रियासिन्धुर्नीलाञ्जन च छविः सर्वरोगहरो देवः सिद्धो देवगणस्तुतः अष्टोत्तरशतं नाम्ना सोरेच्छायासुतस्य यः पठे नित्यं तस्य पीडा समस्ता नश्यति ध्रुवं स्थितिर्वापि गोचरे कृरिराशिगो दशासु च गते संसारेस्तदा स्तवं मिमं पठेत् पूज्येद्य शनिं भक्त्या शमीपुक्षाक्षतावरे विधाय लोह प्रतिमां नरो दुःखाद्विमुच्यते प्रत्यक्षो अभूत शनिश्चरः दत्वा राज्ञेवरः कामं शनिश्चार्ददे तदाह जलनी वरीने पधरावो प्रोद्रा वस्नम संक्षालनम नैवेद्यन्ते मुखमल्याचमनियं सर्वयामि जलमादाय चमची परिराखो इदं संपादित समितिरचिरत्रिदाज्य द्रव्येः या या यक्षमाण देवता साभ्यो साभ्यो मया परित्यक्तन्नमः यथा देवत नमस्तु जलपद्रावो स्वाहा इदमिन्द्राय नमः ओम अग्नये स्वाहा इदमग्नये गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो गादिभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो अग्रसेभ्यो अग्रसपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः ओम गंगणपतये स्वाहा सूर्याय नमः स्वाहा ओम सूर्याय नमः स्वाहा ओम सूर्याय नमः स्वाहा ओम सूर्याय नमः स्वाहा ओम सूर्याय नमः ओम सूर्याय नमः धरणी गर्भ संभूतं विद्युत कांति समप्रभं कुमारं शक्ति संजमंगलम प्रणमाम्यहम् ओम भौमाय नमः स्वाहा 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 कलिका श्यामं रूपेण प्रतिमं बुद्धं सौम्यं सौम्यो गणोपेतं तं बुद्धं ओम प्रणमाम्यहम् बुद्धाय नमः स्वाहा ओम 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 बुद्धाय नमः स्वाहा नमः स्वाहा। ओम ब्रह्मणे नमः स्वाहा। ओम ब्रह्मणे नमः स्वाहा। स्वाहा स्वर्गाधिपं सचिनाथं देवानां प्रभुमीश्वरं त्रैलोक्याधिपतिं देवं वन्दे देवेन्द्रं लोकपालकम् ओम इंद्राय नमः स्वाहा। ओम इंद्राय नमः स्वाहा। ओम इंद्राय नमः स्वाहा। ओम इंद्राय नमः स्वाहा। धर्म धर्म विवेक्तारं पुण्य पाप फलप्रदं सर्वलोक नियंतारं वन्दे वैवस्वतं यमम् ओम यमाय नमः स्वाहा। ओम यमाय नमः स्वाहा। ओम यमाय नमः स्वाहा। ओम यमाय नमः स्वाहा
कालं कलयतां नाथं सर्वकालस्वरूपिणीम् अद्भुतं भगवद्रूपं नमाम्यहं गोचरम् ॐ कालाय नमः ॐ कालाय नमः ॐ कालाय नमः ॐ कालाय नमः द्रष्टारं सर्वलोकानां सदसत्कर्मणां सदा मन्त्रिणं यं राजस्य चित्रगुप्तं नमाम्यहम् ॐ चित्रगुप्ताय नमः ॐ चित्तमग्निये नमः ॐ अग्निये नमः ॐ अग्निये नमः सर्वेषां जीवनोपाय यादृशां पतयस्तथा पावनः सर्वलोकानां शुद्धापः प्रणमाम्यहम् ॐ अदभ्यो नमः ॐ अदभ्यो नमः ॐ अदभ्यो नमः ॐ अदभ्यो नमः वराहे नमः सर्वत्र व्यापकं देवं प्रभुं लोक नमस्कृतं सर्वकल्याणकर्तारं वन्दे विष्णुं जगत्प्रभुं ॐ विष्णवे नमः ॐ विष्णवे नमः ॐ विष्णवे नमः कश्यपदिति सम्भूतां सहस्राक्षं समर्थकं जयन्त पितरं वन्दे देवेन्द्रं शतयाजिनम् ॐ इन्द्राय नमः ॐ इन्द्राय नमः ॐ इन्द्राय नमः ॐ इन्द्राय नमः इन्द्रपत्नीं सचिदेवीं सद्गुणलङ्कृता सदा देवाङ्गनार्चितां शुद्ध इन्द्राणी प्रणमाम्यहम् ॐ इन्द्राणीयै नमः ॐ इन्द्राणीयै नमः ॐ इन्द्राणीयै नमः ॐ इन्द्राणीयै नमः प्रजापतिर्गणानां यो अधिष्ठाता विष्णुर्वरप्रदानेन तपः कर्तारम् अद्भुतं कर्म कर्तु जगत्सृष्टिर्ब्रह्माण्डं तं नमाम्यहम् ॐ ब्रह्मणे नमः ॐ ब्रह्मणे नमः ॐ ब्रह्मणे नमः ॐ ब्रह्मणे नमः कर्तारं गृहे स्थित्वा निरन्तरं धन धान्य प्रदातारं वन्दे वास्तवस्पतिं सदाम ॐ वास्तवस्पतिये नमः ॐ वास्तवस्पतिये नमः હવે દિક્પાલ હોમ વજ્રાયુધમ દેવ દેવમ પૂર્વ દિક્પાલકમ સદાનેક યજ્ઞ કર્તારમ ઇન્દ્રમ વંદે સુરેશ્વરમ ઓમ ઇન્દ્રાય નમઃ આગ્નેય દિક પ્રભુમ દીપ્તમ શક્તિ પ્રહરણમ પરમ જ્વાલા વ્યાપ્ત તનુમ વંદે અગ્નિમ લોક શુભમ કરમ ઓમ અગ્નિય નમઃ સર્વ પ્રાણી નિયંતારમ યામ્યા દિક્પતિમ ઈશ્વરમ મહાદંડ ધરમ દેવમ યમમ તમ પ્રણમામ્યહમ ઓમ યમાય નમઃ રાક્ષસાધિપતિમ ઓમ સોમાય નમઃ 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 સ્વાહા प्रार्थना भृगुमंद कोटिम नमस्कारन नमस्करोमि चालो एक पुष्प लई पुष्प हृदय संजोर अभिस्रवन्तुनः स्वाहा ओम सन्नो देवेर्विष्टयाप भवन्तु पीतय संजोरविस्रवन्तुनः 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 स्वाहा ओम संजोरविस्रवन्तुनः स्वाहा ओम सन्नो देवेर्विष्टयाप भवन्तु पीतय संजोरविस्रवन्तुनः स्वाहा ओम सन्नो देवीर्विष्टयाप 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 भवन्तु पीतय संजोरविस्रवन्तुनः स्वाहा ओम सन्नो देवीर्विस्रवन्तुनः स्वाहा ओम सन्नो देवीर्विष्टयाप भवन्तु पीतय संजोरविस्रवन्तुनः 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 स्वाहा विस्रवन्तुनः स्वाहा ओम सन्नो देवीर्विष्टयाप भवन्तु पीतय संजोरविस्रवन्तुनः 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 स्वाहा ओम सन्नो देवीर्विष्टयाप स्वाहा देवीर्विष्टयाप भवन्तु पीतय संजोरविस्रवन्तुनः स्वाहा सन्नो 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 देवीर्विष्टयाप भवन्तु पीतय संजोरविस्रवन्तुनः स्वाहा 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 स्वाहा
स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा
स्वाहा स्वाहा સ્વાહા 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 स्वाहा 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 शरचापहस्तः शम्भुर्महाकाल शनिः पुरारिर्जयत्यशेषसुरनाशकारी मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्दितं स्वाहा पारमृत्युहरण अपमृत्युनिवारणं स्वाहा शनि मंत्र प्रभेदाये तेरियुक्तं यस्त्वं दिव्य सर्वलोपकारकं स्वाहा शनि मृत्युंजय स्तोत्रं प्रवक्ष्यामि तवा अधुना सर्वमंगलमांगल्यं सर्वशत्रुविमर्दनं स्वाहा सर्वरोग प्रशमनं सर्वापद निवारणं शरीरारोग्यकरण आयुर्वृद्धिकरं नृणां स्वाहा यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतंत्रेषु तच्छृणुष्व महेश्वरी स्वाहा હવે એક જશી અનુષ્ટુપ છંદો મહાકાલ શનિર દેવતા શમ બીજ માયશી શક્તિ કાલ પુરુષાયતિ કિલકમ અકાલ મૃત્યુ નિવારણાર્થે પાઠે હોમે વિનિયોગ પાણી છોડી દો હૃદિન્યસેત મહાકાલમ ગુહ્યે કૃષતનુમ ન્યસેત સ્વાહા જાનવોસ્તુડુ ચરમ નયસ્ય પાદયોસ્તુ સનેશ सर्वतमं भाई भाई समन्तान तम भागमयतं चिदमयतं आनन्दमयतं ब्रह्ममयतं सच्चिदानन्दादितं प्रत्यक्षं ब्रह्म सर्वं जगदन्तैरमस्ते सर्वं जगन् प्रतितेतं भौमिरापनुनिनो नमः पंचतपारिवक्पदानितं गुणत्रयतिदेवतावस्थास्य कालत्रय अंदर चौतल मुखी जाओ उद्रमाणे पद्मनाभं सुरेशं विश्वधारम् साक्षायमी रुखे अथो जे सत्वानुहन्तेभ्यो नमः
प्रमुञ्च तन्मस्व्योरात्मजम्मजश्चते हस्ते गवः पराश्यामं रूपेणं प्रतिमं बुधा सौम्यं सौम्यं गुणोपेतं बुद्धं प्रणमाम्यहम् देवानं च ऋषीणां च गुरु कञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति हेमकृण्डमण्डालाभं दैत्यानं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजा छायामार्दण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरा अर्धकायं घोरं तं केतु प्रणमाम्यहम् ब्रह्ममूलानि श्रीपुरान्तकानि शान्तिकरा ब्रवन्तु नवग्रहा शान्तिकरा ब्रवन्तु सर्वे ग्रहा बाधा प्रशमनं त्रैलोक्यस्य खिलेश्वरे एवमेव त्वया कार्यम् असमदवेरिविनाशन सर्वा बाधा प्रशमना त्रैलोक्यस्य खिलेश्वरे एवमेव त्वया कार्यम् असमदवेरिविनाशन ॐ फट् स्वाहा अपवित्र लक्ष्मी प्राप्ति प्राप्ति अर्थे अर्थे लक्ष्मी होम लक्ष्मी होम अहम अहम करीषय ओम भूर्भुवः स्वः स्वाहा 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 भूर्भुवः स्वः स्वाहा ओम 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 भूर्भुवः स्वः स्वाहा ઓમ ભૂહુ સ્વાહા. યજ્ઞની અંદર આપને ખીર રોટલીના નૈવેદ્ય રહ્યા છે, સાથે દીવો પણ ચાલુ છે. આ પૂજાનો આ નૈવેદ્યનો તમે સ્વીકાર કરો. અમારો અમારા પરિવારનું સદાયને માટે રક્ષણ કરો. ઇદમ બલિમ ગણિતા મામરક્ષણ પરકુમણિદાનેન સ્થાપિત દેવતા પ્રિયદાન પ્રિયદાન મમઃ જલભદ્ર વિધિઓ ફરીથી હાથમાં પુષ્પ રાખો. મહારાજ કે गोरक्षनाथ भगवान के नरसिंह भगवान के शनि महाराज के यज्ञ नारायण भगवान के ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. हरि ओम ओम सहस्राशि रेखा पूर्वखा सहस्राक्षा सहस्रपादा भूमिगो सर्वजस विधवा यदिष्ठदशाङ्गुलं पूर्वखाये वेदज्ञो शरमञ्जदभूतन् यश्च भाव्यं भूतावृद्धत्वशेषानो जदन्नेन तिरोहति तामानस्य महिमातो जायाश्च पूर्वखा पादोस्य विश्वा भूतानि द्विपादस्य मृतं देवे श्रीपादूर्ध्वोदयपूर्वखा पादोषेह भवद पुनः तदो विकवं
विक्रामस्या भेराडजायतभेराज अधिपूरुखा सजादोत्यरिष्वच्यात् भूमिमथो पुरा तस्माद्यग्ना सर्वभूतानि च सामानि जगनीरे छन्दाघोषि जगनीरे तस्मात् जाता अजामया तञ्जगनं बरेगे प्रोक्षन् पुरुखन् जातमग्नता तेन देवा जयन्त साध्या ऋखयश्च जे यदपुरुखं यदधो कतिधाव्यकल्पयन्ना मुखं किं स्यात् किं बाहु किमूरुपादा उच्यते ब्राह्मणस्य मुखमा ऊरुदस्यादस्यात् पदव्यां शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातचक्षोः सूर्यो अजायत श्रोतराद्वायुश्च प्राणश्च मुखा दग्निरजायत नाभ्यासेदन्तरिक्षज्ञो शिष्णोद्योः समवर्तत पदव्यां भूमिर्दिशा स्तोत्रात् तथा लोकान् अकल्पयन् जत्पुरुखेणामिका देवा जगन्मतन्वता वसन्तो सासीदाज्यं ग्रीकमइदमः शरद्धभिः सप्ताशासन्वनिधाय श्री सप्तसमिदाः क्रेताः देवाजगनन् तन्वाना अवदनन् पुरुखं पशुं जगनेन जगनमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेऽनाकं महिमानः स चन्दायतर पूर्वे साध्याः सन्ति देवाः या श्री स्वयं सुकृतीनां भमनेषु लक्ष्मी पापात्मनां कतधिया हृदयेषु बुद्धिः सतां कुलजनां प्रभवस्य लज्जा तान् त्वां न तास्म परिपालय देवी विश्वा वर्णयाम तव रूपमत्युज्यमेतत् किञ्चादेवे यमसुर शयकाले भूरे हवेषु चरिता नीतवाद्भूतानि सर्वेषु देव्यसुरदेवगणाधिकेषु हेतो समस्त जगतां त्रिगुणापि दोषे नग्नायसे हरिहरा देवीराप्यपारा सर्वा आश्रयाखिलमिदं जगदंशभूतं मव्याकृता हि परमा
પ્રકૃતિર્સ્વમાદ્યા યો દેવી સ્વાહા શિવે પિતરો ગણસ્ય ચતૃપ્તિ હેતુ રુચ્ચાર્યસે ત્વમ ની ધારા કરો. ઓમ વિશ્વેશ્વરીમ જગદાદરીમ સંધિમાર્ગાન નિદ્રામ ભગવતી વિષ્ણોદમ તેજપ્રભ બ્રહ્મ વાચકત્વં સ્વાદ ત્વં સુદાતમૈવ શ્રીકારાશ્વતંકા સુદાતમક્ષિણત્રજગત્પાદિયો જગત સોપી નિદ્રામ સમસોતમે સર વિષ્ણુ શરણ ગ્રહણમ અમીશાનેવ ચ કારિતાસ્ય યતો કસ્તમ ગસ્તો સો શક્તિમાન ભવેદ સાત્નમ મિતમ પ્રભાવિશે ઉદારી દેવ સુંદરા મોહિતમ તરા સોવસુરો મતગૈન ભવ પ્રબોધન જગસ્વામી નિત્યામસ્તો લોગો બોધશ્ચ ગીતામશ્ચ હંતુ મે મહાસુરો સ્વાહા. ઈશાન સૌ ભસ્મ ધારણમ. ચાલો એમાંથી ભસ્મ લઈ અને દરેક યજમાનો ભસ્મ તમારા કપાળમાં લગાવો. કુંડમાંથી ભસ્મ લઈ લ્યો, સૂચિ બોલી અને ભસ્મ લઈ લ્યો. જગમગ થાય આરતી શનિ મહારાજની થાય દીવડા જગમગ જગમગ થાય આરતી શનિ મહારાજની થાય દીવડા જગમગ જગમગ થાય. આય પ્રભુ અમે લાવ્યા છે શ્રીફળની જોડ. પ્રભુ અમે લાવ્યા છે શ્રીફળની જોડ. ઓડ પ્રભુ અમે લાવ્યા છે બાજોઠની જોડ. પ્રભુ જગમગ જગમગ થાય. પ્રભુ તમે બેસો તો આનંદ થાય દીવડા જગમડા જગમગ જગમગ થાય. આરતી યજ્ઞ નારાયણની થાય દીવડા જગમગ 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 થાય. આરતી દેવી દેવતાઓની થાય દીવડા જગમગ જગમગ થાય. આયા પ્રભુ અમે લાવ્યા છે ફૂલડાના હાર. પ્રભુ અમે લાવ્યા છે ફૂલડાના હાર. હાર. હાર તમે પહેરો તો આનંદ થાય દીવડા જગમગ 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 થાય. હાર પ્રભુ તમે પહેરો તો આનંદ થાય દીવડા જગમગ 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 થાય. આયા દીવડા જગમગ જગમગ થાય. દીવડા જગમગ જગમગ થાય. આયા હાર ગુરુદેવની થાય દીવડા જગમગ જગમગ થાય. આયા પ્રભુ અમે લાવ્યા છે નિવેદના થાળ. પ્રભુ અમે લાવ્યા છીએ નિવેદન થાય. અણ પ્રભુ તમને જો તો આનંદ થાય દીવડા તમે જમો તો આનંદ થાય. કરુણામતારમ સંસાર સાર ભુજગેન્દ્રહાર. સદા વસંતમ હૃદયારવિંદે ભવં ભવાની સહિતમ નમામિ. મંગલમ ભગવાન વિષ્ણુ મંગલમ ગરુડધ્વજ મંગલમ ગંગાકે ગૌરી નારાયણી નમોસ્તુતે નારાયણી નમો. અભિવંદનમ આત્મરક્ષણાર્થે સ્વાત્માભિચક્ષુરાભિવંદનમ. હાથની અંદર પુષ્પ રાખો દરેક યજમાનો. છેલ્લી પૂજા ભગવાનને મંત્ર પુષ્પાંજલિ અર્પણ કરીએ. કરચરણયુગમ પંકજે પૂજિતવા
કનક કમલ માલા કંઠદેશે અર્પયિત્વા શિરસી વિનિહિતોયમ મંત્રપુષ્પાંજલિસ્ય હૃદય કમલ મધ્યે દેવાર્ષતનોતો. દરેક જમાનો બોલો વિદ્યા બુદ્ધિ ધન ઐશ્વર્ય પુત્ર પૌત્રાદિ સંપદમ પુષ્પાંજલિ પ્રદાનેન દેહી મે ઈચ્છિતમ વાંછિતમ ફલમ. દેવતાઓની પ્રાર્થના કરવાની કે હે દેવતાઓ, તમારી પૂજાનો કોઈ પાર નથી. દિવસે કાયાથી મનથી વાણીથી, કારણ કે આપણું કાંઈ નથી. જે કાંઈ ભગવાને આપણે આપ્યું છે અને ભગવાન અર્થે આપણે વાપર્યું છે. તો ભગવાન શનિ મહારાજની પ્રાર્થના કરીએ કે હે શનિ મહારાજ, તમે કળિયુગના અધિષ્ઠાતૃ દેવ છો. આજના દિવસે કાયાથી મનથી વાણીથી તનથી મનથી ધનથી જે કાંઈ તારી પૂજા કરી એ ભગવાન આપના શરણની અંદર અર્પણ કરીએ છીએ. આ ભાવથી છેલ્લી ભગવાનની સ્તુતિ કરીએ કે કાયે નવાચા મનસેન્દ્રિયે વા બુદ્ધ્યાત્મના વા પ્રકૃતે સ્વભાવા કરોમિ યદ્યત સકલં પરસ્મે નારાયણાય તે સમર્પયામિ. બધા બોલો. ત્વમે માતા ચ પિતા ત્વમેવ ત્વમેવ બંધો ચ સખા ત્વમેવ ત્વમેવ વિદ્યા દ્રવિણં ત્વમેવ ત્વમેવ સર્વં મમ દેવ દેવ. ઓમ નમઃ ઓમ ગણપતિ આદિ સ્થાપિત દેવતાભ્યો નમઃ. સમ શનિશ્ચરાય નમઃ. ચરણકમુગ્યણ મંત્ર પુષ્પાંજલિ સમર્પયામિ. કુંડની પાળી પાસે મૂકી જાઓ. બે હાથ જોડી પ્રાર્થના કરવાની. આવાહનમ ન જાનામિ તપાર્જનમ પૂજન ચૈવ ન જાનામિ ક્ષમસ્વ પરમેશ્વર. મંત્રહીનમ ક્રિયાહીનમ ભક્તિહીનમ સુરેશ્વર. યત પૂજિતમ મયા દેવ પરિપૂર્ણમ દદસ્તુ મે પરિપૂર્ણમ દદસ્તુ મે પરિપૂર્ણમ દદસ્તુ મે. ભગવાનની પ્રાર્થના કરવાની. તમારે પૂજાનો કોઈ પાર નથી. શ્રદ્ધા ભક્તિ ભાવપૂર્વક આપની પૂજા કરી. जय बोलो रे जय बोलो शनिदेव की जय बोलो सूर्य पुत्र की जय बोलो शनिदेव की जय बोलो. शनि देवा तुमसे बढ़कर कौन, देवा तुमसे बढ़कर कौन, देवा हो देवा श्री शनि देवा तुमसे बढ़कर कौन, देवा तुमसे बढ़कर कौन, और तुम्हारे भक्त जनों में हमसे बढ़कर कौन, देवा हमसे बढ़कर कौन. तुमसे बढ़कर कौन.
शिंगणापुर जो आएगा हर दुख से मुक्ति पाएगा। शिंगणापुर जो आएगा हर दुख से मुक्ति पाएगा। शिंगणापुर जो आएगा हर दुख से मुक्ति पाएगा। शनि देव के पावन चरणों पे श्रद्धा से जो नतमस्तक हो जाएगा। शिंगणापुर जो आएगा हर दुख से मुक्ति पाएगा। हाँ, शनि देव के पावन चरणों पे श्रद्धा से जो नतमस्तक हो जाएगा। शिंगणापुर जो आएगा हर दुख से मुक्ति पाएगा। दर्शनों से पहले भक्तों करना स्नान तुम। दर्शनों से पहले भक्तों करना स्नान तुम। सुनो मेरी बात यदि चाहो कल्याण तुम। मन में लगाना शनि देवता का ध्यान तुम। दर्शनों से पहले भक्तों करना स्नान तुम। सुनो मेरी बात यदि चाहो कल्याण तुम। बताता हूँ मैं क्या क्या प्रसाद शनि देव के मन को भाएगा। शिंगणापुर जो आएगा हर दुख से मुक्ति पाएगा। हाँ, शिंगणापुर जो आएगा हर दुख से मुक्ति पाएगा। लोह तेल नारियल काले तिल हल्दी और कुमकुम। लोह तेल नारियल काले तिल हम पे रखना दया की नजर। हे शनैश्वर ना तुम रूठ जाना। हम पे रखना दया की नजर। हे शनीश्वर ना तुम रूठ जाना। याद तुमको करे हर पहर। देवा तुम ना हमें भूल जाना। हम पे रखना दया की नजर। हे शनीश्वर ना तुम रूठ जाना।
मन में रहना। हम झुकाएंगे चरणों पे सर, दरस निस दिन हमें तुम दिखाना। हम पे रखना दया की नजर, हे शनीश्वर ना तुम रूठ जाना। हम पे रखना दया की नजर, हे शनीश्वर ना तुम रूठ जाना। शनि देव के चरणों में शनि देव के चरणों में जो प्रेम से दिया जलाए, जो प्रेम से दिया जलाए, उसके जीवन से कष्टों का, उसके जीवन से कष्टों का अंधियारा मिट जाए रे, अंधियारा मिट जाए, जो प्रेम से दिया जलाए। भक्ति के दीपक में जलाता, जो श्रद्धा विश्वास की बाती रे, भक्ति के दीपक में जलाता, जो श्रद्धा विश्वास की बाती रे। बुरी बला इस जग की कोई उसको छू ना पाए रे, जो प्रेम से दिया जलाए, जो प्रेम से दिया जलाए। सच्चे मन से और लगन से शनि देव का नाम जो ध्याए रे, सच्चे मन से और लगन से शनि